दे बुका के बगल से चुनू मामा के गरिया दे के है चोनू मामा मुझे बिछावा पर चोनू मामा की चोनहर मामा चोनहरो मामा ना कह जाला बक चोनहर मामा कह जाला कहां बानी अच्छा बाक वहां के सीधा आदमी बानी काहे रे सब गाड़ी सुनावत है जे टेढ़ बा उनके के सुनावल जरूरी बा बोलू ने बोलो को चलाओ तू वो गाड़ी सुन तो चौकिया बाजार के मालिक बोले तो मालिक की गाड़ी दे जो मामा के गाड़ी देबे के बात तो वो मालिक के गाड़ी देबे नहीं जब ऊपर जी के गाड़ी आवे के भाई मामा केहू होके काहे कि ई जवन दुख देले बड़े अगला बार से तई नामो ना लिए हमार कि हेमा पाड़े के बुलावे के बाकी नहीं खाली कहना भाई मंच पर बेइज्जत कर देबे लेकिन कहे के बा कि लाल मरे चाहिए आहाला हल के पिसा और उत्कर्ष जी सुनी ध्यान से उत्कर्ष के पीछावे छपाई मर चाहिए हाथा हल के का नाम चोनहर मामा मंच पाके बताइए चुटुलू मामा कौन नाम है दादा के नाम धैले रहे चुटुलू मामा में बोले जी हम कुछ पूछ दी वहां से का बचपन में चटल रही कि माई बाप कह दिल कि चुटलू मामा नाम में रख दई कर इमली वो भरी 8 आना का मिलत है अच्छा उत्कर्ष भैया के बड़े भाई लेकिन वो शरीफ है उनको नहीं बोलेंगे कुछ और वो जौन बड़ा लुटेर उनको के सोच करे के बाद कहे के बाद कि बहड़ की थ्रेसर ही कि बहड़ की थ्रेसर ही छोटा की मशीन हो आ जमीन छोड़ के उत्कर्ष के बहिन हो और दीदी एक और गाड़ी गीत रहे टाइम ज्यादा हो गया ठंडा बहुत लगा था कहे के बाद कि सुना उत्कर्ष के दीदिया के नेक मिली हो कि सुना उत्कर्ष के दीदिया के नेक मिली हो अदुगो जो बना रखे के जो नेक मिली हो सुनी रहुआ मुंह पर हाथ रख के हंसी मत इधर भाई में गलती रहे जब जानत रहन के हेमा पड़े आई है तो अच्छा फैसिलिटी देवे के चाहिए ई जान बुझ के ऐसे कहले हां कहल जला मुंह में अंगुरी कइल जला गाड़ी सुने खातिर तो ये मुंह में अंगुरी कइले रह अभी बहुत गाड़ी बा जना से न जाके भाग जी जैसे हमने के गड़ी आई जाता कहे के बा कि सुना उत्कर्ष के दिया के नेक मिली हो बबुआ की मौसी के नेक मिली हो दुगो जो बना
मैं चाहती हूँ कि उत्कर्ष जी सामने आ जाइए। आओ वीडियो यूट्यूब पर चढ़ी हो से का कोई बता से डर थोड़े लगल ना ई बात हम हो जवा अब कहां भाग के जेबो। हेमा दीदी दीदिया के ससुरारी आइल बड़ा तो स्वागत करल जरूरी बा। ठीक है, लेकिन ये बार बार एक और बात कह रहे हैं क्या? प्रशांत जी इतना तो हमको सुना दिया आप लोग, लेकिन हमारे भी जीजा हैं तो इनका भी हक बनता है कि इनके जीजा जी की तरफ थोड़ी देर के लिए पहले इनका से पूछा कि इनका ठंडा निकल लगा ई कॉलर खोल के बटाम चैन खोल के का साबित कर करे कुर्सी आई जला दे ना नहीं जो बैठी ना बैठी जो जब तू दुख देले बड़ा ना बबुआ या जीवन याद रही मोतिहारी में हम जो बाइल बने ऐसे कार्यक्रम बहुत बा, लेकिन जवन ई दुख हमनी के देले बड़े वो हमनी के हमेशा याद रही है कहे के बा कुछ गलत मत सोचो। ये हमने की रीति रिवाज कि रहारी की तीन पाता तीनों का चना ये सोचत है कि हम काहे के प्रोग्राम बुकिंग ले रहे हैं और लोग कुछ के धीरे ये इनका अफसोस होई, लेकिन कहे के बा कि रहारी की तीन पाता तीनों का चना उत्कर्ष जी के सब उत्कर्ष जी के सब काहे के काबा कि उत्कर्ष जी के सब बहिनिया आ सब के सब खेला पैसा दे जाए के लिखे जो रहे के बा एगो सोचम कि नेग दे के हम नीचे उतर जाए ना ए जे रहे तारा के जाए ना दे। हाँ 200 के नोट चमचा का करबो एही में हम गीत गइले रही कि नमरी पनमरी उड़ावा लगा जब नमरी पनमरी उड़ावा लगा जब भैया गजब कई दिहला ए भैया गजब कई दिहला अजय भैया टोपी वाले भैया बगल में अनुपादी के बगल में मंच पर रहुआ बबुआ के बड़का पापा है नु अरे रहुआ के ना करी बड़का पापा छोड़े उत्कर्ष भैया को जीजा ना हम का करिए ना करो ई कोन बात ई गलती कइले बड़े तिनका के करी आवत भाई हो गइले ना ना छोड़ल नहीं ना कहे के बा कि ना मारी पना मारी जब बिहार ए भैया ना मारी पना मारी जब उत्कर्ष के मुहा वाला जब कहे दिहला ए और आप कहे के बा कि जई बकी करब डराना जई बकी करब डराना गन तारा बाप के ना जई बकी करब डराना गन तारा बाप के ना जई बकी करब डराना गन तारा बाप के ना जई बकी करब डराना गन तारा बाप के ना अरे बाप के ना हो तारा दादा के ना हो बाप के ना हो तारा दादा के ना हो बाप के ना हो तारा दादा के ना हो अरे जही बकी करब डराना गन तारा जही बकी करब डराना गन तारा बाप के ना जही बकी करब डराना गन तारा बाप के ना अरे मैं खिसियाए के नहीं थे उत्तर जी सुनी ताकि है मेरे रौरे पगावल जाता तुझसे प्यार हम करिए कितना